तो नमस्कार संगवारी हो, संगवारी हो, मैं आज बताहूँ कि आप मन ठेकली से कैसे पैसा निकाल सकत हो। अरे बाबा! हाँ, ठेकली से कैसे पैसा निकाल सकत ह। हैं? सबसे पहले हम ठेकली लेके आ जाथन। चलो भाई। तो संगवारी हो, मैं ला चुके हूँ ठेकली। अब एकर से पैसा कैसे निकालथे, ओला मैं आप मन ला बताहूँ। अच्छा। तो सबसे पहले हमला पेन लेना है। कमाइला। तो हम पेन ले चुके हन। अब पेन के रिफिल ला निकालना है। अच्छा। एकरे जरिए ठेकली से पैसा निकलही। ए रहिस हमर पेन के रिफिल अउ ठेकली। तो सबसे पहले ठेकली ला ऐसे उल्टा पकड़ना है। अच्छा। उल्टा बोले तो जेकर छेदा है पैसा डाले के, यह नीचे तरफ रहना चाहिए। ठीक है। कि संगवारी हो, ये जो रिफिल है ना, एला नीचे से हल्का से लेगना है। अब पैसा ला देखना है कि कहाँ में हवे पैसा, तो एला धीरे धीरे निकालना है पैसा मन ला, तभी निकालथन पैसा जल्दी एमा से। तो आप मन ला भी बताबो कि पैसा कतना निकलत है। एमा मेहनत करे लागथे संगवारी हो। तो देख सकत ह पैसा निकलने वाला हवे, ये दे। निकल जा भाई। तो संगवारी हो, हमला 5 रुपया के सिक्का निकलिस हे। तो ऐसे निकाला जाथे पैसा। करते कैसे हो ये सब?